अतना उदंड मेहरारू हमार हो गइल बिया दवाई के नाम पर सरैया चल जतिया आ दिन भर घूमत रहतिया आ ओकरा चोगिना लड़की हो गइल बिया ओकरो से चोगिना उदंड इहो घूमतिया। अच्छा एबार आ जा लोग टोला मोहल्ला में तो बोलबाजी हम सुनते बनी हम बोलबाजी सुने वाला हई बाकी अब समय जे करा दे आओ लो एबार गांसी से काट के बिग ना दिन तो जे कह से का हो आ गइलू। हां जी कहाँ गई रहू रोने के पता दवाई खती गुरन है तो ऊपर ही डॉक्टर के यहाँ जानते बने उनका यहाँ कितना भीड़ होला। का हो गई काहे ऐसे देखो तभी रोग दवा से भेंट भइला इतना उदंडता करत रह तू गाँव जवार महला नहीं खे का कदनी है अब का कदनी हम गाँव के जगह ना बोली बोले के सब बोली बोलता का परिवार तार घर ही बैठ पानी ले बना गिलास तो घरे बाके। अच्छा तो मैंने हम काम से बाहर ही ना जाए कौन परिवार वाला बोले वाला है आदमी है बिकर में पड़ा हम तक भेटा के लिए हमरा से मोटरसाइकिल बैठे वो तो काहे ना बोलिहन। हां एक दिन कह देनी कि तन मैं चल छोड़ दे तो का हो गई बहुत बड़ा हमरा से बर्दाश्त होत बा ना कि सोची ल आ तारा चोगना लड़की बिगड़ी हो गेल बिया देख कि हमरा के कहत नहीं कुछ हो लड़की का कदल से ये खोज खबर ले लू कहीं कि कि कहां गेल बिया कहां अपन आगा कहां गेल बिया वो पढ़ी लिखी ना तू आदत छोड़ दो ई बस के बाहर के बात बा हमरा कि तो तू ही रहबू ना तो हम ही रहब सुधर जा रउआ बिना मतलब के सुधर जा तो का को देनी हम दवाई भी रोक ना जाई हमें निमन दवाई भी करा देब हम आज 20 बरिस हम झेला तनी झेला तनी 20 बरिस ले अब बाल बच्चा तारा चोगिना खिलाड़ हो गेल सन। देखी हमरा के कुछ कहतन ठीक बा लेकिन बाल बच्चन के मत कहीं पोस बारू हैं कहां गेल बिया कहां गेल बिया स्वामी के नाम सुनले बारू ओकरे मोटरसाइकिल पे घुमतिया दिन भर स्वामी के। हां स्वामी से घुमतिया टोला माला किबड़ी खेलता लो बोलत लो हमरा के हमरा से बर्दाश्त नहीं के होता तू मत बनावो। हां तो जे मौग रही नु उ बोलबे करी के बोल के चाको चल जाई आ सुनी रहूगा बा एथी की रहूगा उतना पावर की बोल दियो करी के पावर देख लो हमरा के हां पावर तो बाकी सारीपुर से फेकला के मुंगवा देबी हम। हां तो ठीक है बा जाई भेटे हो गेल बा भेटे हो देखी ढेर बोलता नहीं रहूगा ठीक बनू अति कम करो लोग बर्दाश्त ले बाहर के बात हो गई बाबू तू पहचानत नहीं को हमरा के तुम हम चाहत नहीं छी हत्या कोई सोच लो जा खा पियो जोन काम बजन तू करो तो जादी मन बन जाई नु तो रहबू ना बिना मतलब के तिल के तार बनावे सुधर जा लोग सुधर जा हम कहता नहीं एकदम आगे लागल बा मस्तक में हमरा सोच लो का भइल आ गइले कहां गेल रे हां स्वामी भैया से नोट्स मांग करनी तू हां ना मनबू सच्ची में मांगे गलन देख लाल ले ले बनी हमार तार मन बढ़ावल हो आ गइले सरकार कल ई हमारे सब पहले बड़ा हमरा के बेइज्जत कर बना सुननिया ते कल ई कब्बे ने कहता है कि सिला सिला में लगे भेटाई रहले कने कोन लेके जरे माय हमको तो ना करनी देखा तर मुहे थप्पा मारनु कि लाल हो जी बुझनु कि ना हां हमरा के बेइज्जत करले बड़ू तू जो ना कह के तनु हमरा के बोलत रहन आ ते सोमे के संग काहे घुमत रहे हां तोरा के पहले ही से चेतैले बन के ओकर संग न जइनी कोनो काम हो रहा है तो ओकर से ना पूछने भले दूसरे से पूछ लिए लेकिन ओकर से ना जानत रहनु कसम छछड़ा हां हां ठीक बाटे ना बोलम हम ना बोलो खाली बुक मांगे खाली हमेशा ही बके कहे तीन काहे लेला पैसा लेके हां पैसा का दल रलावा आ वैसे भी वो बढ़िया लड़का वन हेलो हां तोरा न ढेर जानकारी बा तोरा ढेर जानकारी बहुत बढ़िया लड़का माय गांव में हाला बड़ू ओकर कि कितना एथी ह आ दोस्तों के तहार हाल बा अपना कहनु कहत का बिना मतलब के हमरा से बोलतन जी तू छोड़ दे तू घर छोड़ दी छोड़ दी माय दिल के बहुत अच्छा हवन भले कुछ भी कोई गांव वाला कहे हमरा के देखो तेरा बुक दे देलावन हमरा पढ़ाई लिखाई में बहुत मदद करेलन बहुत अच्छा लड़का हुआ माई वैसे भी वो हमारे ट्यूशन लगे वो पढ़वे करेलन उनकरा से फेयर और कुल ले भी ना हम और सब चीज बताइबो करेलन हमरा के क्वेश्चन आंसर अब मैं जी ठीक बनू बोला तो छोड़ दे जब माने घर परिवार आदमी करता तो कौन का मतलब बोले के तेजी मत बना जानलू बर्दाश्त ले बाहर हो गइल बा सुन लो मतलब धर दुनिया पकड़िया दाद के मुआ देबी जाई हम समझातन जाई इने मतलब के होय हमर माई न करवाली बिया ई हमर माई करवावती है जो ना करवाव के तो हम बारे में इतना मालूम हमारा हो गइल बनू इतना
कि तोनी के हद से बाहर हो गइल बा सोच का मालूम हो गइल बा काची काची मालूम होला जी अच्छा बताओ तनी हम मार बिना मतलब के बोले बानी कबे से बताओ तनी को खबर ले तनी हम चलुआ हम बिना मतलब के कबे से बोले बानी मार फालतू के बोला तनी अच्छा करावो ओकरो सब खबर ले तनी सोमिया ले राजीव तू आ तू जुड़ा जेबू तारा बुझात देखे बिनु आ ओकरो सब खबर ले तनी सोमिया ले का त नहीं बोला तरन बिना मतलब के का जुड़ा जेबू तो सामने आई तारा जाई जोन हो जाई तन जोन होई तन तक जाई बिना मतलब के कोपे ले बोला तन आज बड़ी बाजार से बुझा तक एकदम सर पे चढ़ा ले बनी कपारे पर अरे ठीक बा जाता नहीं हम जाते बानी कि पूर ना पड़ी कितना ही बोला तन फालतू कितना ही फालतू बोलता नु कि होई नु होई फुल करवावती है ये भी ना करो नी कुल करवावती है हमार का गलती बा माई बताओ पढ़े लिखे के उम्र बा तो पढ़े लिखे ना बताओ ना घूमे जाता नहीं कोनो तो कौन कब ओकरे बाइक पर गोले करे तोरा रे हैं ओकरे घरे जिस मांग के ले दिस किताब कापी जोन तोरा जरूरत बा ओकरे बाइक पर कौन कब घूमे कोनी मन हां के बात मंजी ओकरे घरे ठीक बनू मैं तोला महला हंसा तड़ुए कोई कोनो बात हो जे त का करबे हम हां केने मुंह देखाई हम तू जोन सोचे तरे ना उ सब ना होई कुछ हुआ ठीक बाटे वैसे भी आज के जमाने के लड़की हनी हम ई सब ना करम गलत काम देख बुढ़िया बा हम बात जितना कहत नहीं उतना बात के मानो सही में नहीं मना रे ना हो मैं गांव में हाला बा सब कोई जानत रु ओकर बारे में वैसे आदमी जानत ओकर के आज के बाद समझ लिए कि का करे के पड़बे ठीक बनू न तो जानता है तोर बाप के तरह किसी आबड़ा ने हम बचाई ना अब जान लिए उ का करी हन अब ते समझ सकत है ठीक बा जो जाके पानी लियो हमरा के हमार तो कुछ दिमागे नहीं के काम करत आ ऊपर परीक्षा में कितना हमार हेल्प कइले रहलन क्वेश्चन आंसर सब बतावेलन अब बहुत सारा बुक भी रखले बाड़न लेकिन माई बाबू जी न समझत नहीं खन उनकरे फोन आवता हेलो हेलो हाँ स्वामी भैया का हो तू कॉलर वाला डुमरा आव चले के ना भैया घर में बवाल हो गइल बाटे माई के और बाबूजी के केहू न कह देले बाटे कि मोटरसाइकिल पे न तार गुड़िया घूमत रहली अब आप पता बाटे माई बहुत खिसियाइल बिया आ ओकरा वजह से बाबू खिसियाइल बड़न माई के तो खूब बोलत रहलन हम तो बाचियो गइनी है माई के वजह से ती कोनो बात भइल हो तू कहि के ना जीबू हम कैसे जाई तू तो जानत रह ना हम बाबूजी कितना खिसियावन हमरा के मार के काट के वही गड़ैया में फेंक दियन जान जा अच्छा छोड़ बताओ कहां बाऊ हम अपना घरे पानी आ मम्मी पापा ना सुतल बड़न जा तो 2 मिनट रुको हम आवत हैं ठीक बा कोई से पकड़ा दी हम कुछ मम्मी मर लगी कुछ ना हो कि मावत 2 मिनट रुको रख ठीक बाटे अब हम का करी भैया तो आवत रहन मगर माई के पता चल गइल न तो बाबूजी से कह दिया बाबूजी तो एकदम बवाल कर दिया कुछ ना कुछ तो करही के पड़ी हमरा केवाड़ी बन बता गुड़ी गुड़ी आ गेलन भैया माई बाबूजी निकल न दिखत ठीक बाटे गुड़ी हां अरे कबे से केवाड़ी पीटत नहीं तू चुप कर तो बाबूजी सुन लियन मम्मी सुन ली का हो गइल बा हो अरे माई से बाबूजी से के कह देले बाटे कि हम ना घूमत रहनी तारा संग बाइक पे ती कोनो बात ना बोल कह के हमरा के दौगाव तड़ू का दिक्कत बा आधा घंटा के अंदर में आ जाए कि चलो चल जाओ बाबूजी के पता चल जी तब आ तो फिर बाबूजी केहू बाण देखी है? तब बाबूजी घरे में बड़न ना आ माइयो बिया आ केहू कह दी तब फिर केहू कुछ ना कही चलो उनके डर लागता तू चलो तो ना हम ना जाए हमरा के बाबूजी मार लगियन कहलन कि हाथ गोड़ तोड़ के बैठा दे मगर गइले तो घूमे तू ना चलबू ना हम ना जाए देखा तार कितना परीक्षा में हम तार मदद करी ना आ सब भूला गेलू ई तो बात बाटे हमारे नोट्स ले तू नोट्स बड़ा मतलब अपन हो आ कह दो कि मतलब ना जाइब चलो चलो बात मानो कुछ ना हो कि चलो तू क्वेश्चन बैंक वाला बुक देबो ना हमरा के हाँ पक्का दे हो परीक्षा बाटे हमार हाँ तो ले लिहो तू हमार हाँ एदा पर हम फेल ना होल चाही ना तो तू हमार ले ले ताके बहाना कइले बनी ठीक बाटे संडे के दिन चलम ओ दिन छुट्टी रहेला अब संडे के कहला बोलू हाँ तू जानते हो कि ना तक ना देखे तो हमारा मन ना लगेला हमारे से बर्दाश्त ना होखले देखा तू चलो बात मानो हम कैसे अरे जाए वो 2 घंटा खातिर चलो बस हमके आ जाइए हम ना जाए काल जाए ठीक बा ये कोनो बात भइल तो अभी बाबूजी घर में बाड़न ना तो तू अबू कॉपिया मांगे हमार आ हम कहब कि आज ना देब काल दे तो कैसे लिख लेबू हम तास ज्यादा केहू के मानी ना ना चलो बात मानो चलो आधा घंटा में आ जाए के चलो ना चलबू तू ना हम ना जाए
देखो बात मान, देखो हमारा आँख भरे लगल, बात मान, तार गोड़ धरतो ना ना बात मान, गोड़ चल मत धर तू हमरा से बड़ आधा घंटा खातिर चलो बात मान, बड़ छोड़ के बात नहीं करता, तारा बिना हमरा मन ना लगेला बात मान। हम कैसे जाई, हम तो बहुत पेच में पड़ल बानी। माई बाबूजी अलग ही धमकी देते रहन जा और तू अलग है हमारे के तू करत रह। ताकि एको दिन हम बहाना करी ना, बताओ जब तू कहलू तब तो अपन कॉपी लेके दे दी ना, भले अपने फेल हो जाए तारा के पास करे खातिर, बताओ। लेकिन हमार माई बाबू तारा के ना गलत समझेलन ना, हमार माई बाबू के विश्वास नहीं के होगा। कतनो कहतन ना कि स्वामी भैया अच्छा हुआ तो नहीं खिन जा समझत, कहते ना बहुत लफुआ हटे, बहुत हरामी हटे, कई गो लड़की को घुमावेला। सच्ची में मतलब बिना अच्छा कहतो बड़े बेइज्जतियो करतो हमार। चलो ना बात मान, आधा घंटा खातिर चल बात मान, अरे बात मान, हम जान दे देब अपन बात मान, रेलो ये जान ना जान ना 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 चलबो तू। ठीक बा, एगो बात सुनो, डुमराव ना जाके चलो सरैये से घूम के आ गई बात माने, चलो चलो सरैये से आगोली सुतल घूम, चलो केवाड़ी लगा दी रुक। केवाड़ी का लगा वो जान जिनो गाउरी। हां रुक जा, बंद कर लेबे तो नहीं तो माई जान जाई कि घर से बाहर ही निकलल बानी हम। बतावा तुम कितना बेचैन रही ना हो, तू अपना हमरा लेट कर दो। अरे माई कपार एकदम घुमाता। का हो गए रे बुढ़िया बुढ़िया, का हो गए रे? रे रे ई का रे उठ की करत रहते? हां कपार बहुत तेज तेज से घुमाता माई। कपार तेज घूमता? हां कहीं न कुछ तो मनवा भारी होइल बटे। कैसा कैसे रे? कुछ ले आवा चार उधर खाई बहुत तू खाई अब हम का कोई बाड़े हमरा के। चार काय कम करत रे होनी। अरे तोर तो बुझाते तोर मन नो करवा दे लेते हमार कल्याण। अब तो हमार मरद जान ले ली, अब तोरा के नो, अब तोरा के जियत ना छोड़ी हन, अब तोरा के जियत ना छोड़ी हन, तोरा के ना तोरा का का भइल माई? का भइल? का हम मारे वाले ले यही खातिर जात रही स्वामी संगे, यही खातिर जात रही कहत रही को नतिया निमन लइका ना होवे, लेकिन ते माना ले ना, मरद माना करत हटे माई तू जैसे ना करत रहल ह, लेकिन हम नो तो बाबूजी से तू कुछ मत कहिए। कहिए मत ओ हम को छुपावे वाला बात छुपाई हमें हैं? तू ही हल्ला करबे तो जानियन बाबूजी। तू ही हल्ला करबे तो अरे मत तू कर। नतिया अब तोर से बियाह मारे हाथ करी, जोड़त नहीं। बियाह करी तोर से हैं? तोर से कर बियाह रे कहे ना कहे ना? हाँ। विपत्ति लोग ने हमार तो मन करत जनम ले मन कई करत के जनम ले ली, अब का करी ई हमर मरद अब सुरी नु तब जान ले ली हमर वा तोरो हो गइल कल्याण कर देते घर के हमारे। ओ कह रही बिना करन के क्यों कर संगे मत जो, लेकिन ई ना मानल मत दियो मन को मार के मुआ दी। का रे का होता हैं? उल्टी होता रे का होता? उल्टी तो उठ रे, तबीयत ठीक नहीं है? पेट दुखता है से बाबूजी तबीयत ठीक नहीं है। का खुलसी है? कहीं ना कुछ खाइल भी गैस हो गलो पे तक ठीक है बा। पेट दुखाता है वैसे। चल रे चल हेलो। चल आराम कर चल चल भी कौन का हो का बोल बे करा? पेट दुखाता ओकर गैस हो गलो बुझाता की दवाई ना वाला पेट दुखाता? हाँ। काहे मुड़ी कर लू? तन सोचता का हमरा पर से का भइल बताओ खुलियाम हे जी का भइल बताओ। बढ़िया तो गलती कर देले भी है का ओकरा माई बने वाली भी है तू नाच तो हैं कह देलू नाच नु कहत नु कि लइका बिया मत तू कराओ हैं? अब हम का कर ये ले लो। चली नौकर के डॉक्टर के यहाँ लेके चला जाओ। तेरा बुझाता डॉक्टर कि हम जाइब लेके तहरे लेके जाएगा बा, जा तू हमारा के छोड़ दो। ए जी हम चली जा तू जा हमर लेके जा, अब तू ही जानबू हम का करब, अब हम जानता नहीं। हमार हिसाब किताब छोड़ो अब, ना जी। जा हटो जा जा। इस समाज में सीना तान के हम बतिया वाला हई आ नाश कर देलू हमारा के तू। जा जा तू जा, ई संभव बा हमारा ले गोला ले आइला कुछ बात सुनल, हम बात सुने वाला हई। जा जा जा, अब का करब, अब हमारा आत्मा जानता। चली जी देखिए अब तो लड़की गलती कर देले भी है, बाकी अब तो हम नहीं के ओकरा के समझे के पड़ी। ठीक बा, हमनी का बने तो एकदम जा हटो, नाश कर देलू तहार लोग एकदम। जा ऐसा कभी काम भइल लड़ला कुल खानदान में ए जी क्यों लड़की तू कर नहीं, देलू। अब तो को देले भी ओकरा का करे। जा जा हटो, जा हटो,
अब का करब हम जानते नहीं। अब हमारे सामने बोलो जो के मुंह आवत नहीं रह जो हटा। चलो अब तो बुझाते हैं का हम करी, दिमागी काम नहीं करत, जो ना सोचल रहे जो हो गई। हम पहले ही छन कर रहे कि भाई का होता व्यवस्था, पढ़ाई लिखाई बड़ा डिस्टर्ब, डटनी बाकी डटला के बस के बात नारला। भैया कहत रहे मुँह देखावल मुश्किल हो गई, मुँह करिया कलस का कहले बुझाते नहीं कि हमारा। अच्छा लास्ट हुए उपाय बन गए समाज में, तो अब लोग जन है तो किबड़ी खेलबे करी हम, ये सब में आत्महत्या कर। चला आज के बाद अब चेते चाहिए कि ऐसा गलती कबो करी है, ठीक बनू? बहुत बड़ गलती करे बड़े। चल तो मर्द का करी ना करी तो अब तो कोयला के बातें बुझे तो तोरा खिसियाई बन कि का हम कही कुछ बुझा के देखाऊ लगते छोले बड़े डटिहन। अब मरिहन तो पिटाई है, तेहू पिटाई, हम पिटाई में क्या करे के बोले। चल बाली जी हां बाबूजी अरे बाबूजी अरे बाबूजी क्या करे जी पूरा करोड़ी के चलते काय ठीक है कोई नहीं जी कैला ओ बाबूजी बोली जी एक मिनट के चलते जान ले लो साहब स्वाग उजाड़ दे लस रे दादा मायरा बाबूजी हमार उजाड़ दे लस भाग कुड़िया बाती बता कैसन करम कोई नहीं बाबूजी काय ऐसे कैली है बाबूजी बोले जान मार दे लेती है करे के चार दे लेती ना कैसे कैले जी मायरा उनको माफ कर दे रे माई, उनके माफ कर दे, बाबा जी वो ना करो माई। अब पूरे